जब हमनी के बड़ शहरन में घूमे जानी जा भा कुछ दिन रुके जानी जा, जैसे दिल्ली, मुंबई भा कोलकाता, तब वहाँ के हवा में इतना प्रदूषण होला कि सांस लेबे में दिक्कत हो जाला। अईसना में जदी केहू के दमा बा तो आदमी खाती दमा के दौरा पड़े के संभावना अवुरी बढ़ जाला। ई समस्या तब अवरी बढ़ जाला जब हमनी के छुट्टी में कवनो दूसरा शहर में जानी जाभा अपना रिश्तेदार से मिले खातिर। हमनी यात्रा में इतना व्यस्त बानी जा कि हमनी के अपना सांस के स्वास्थ्य पर ध्यान नहीं खी दे पावत। लेकिन अब चिंता करे के जरूरत नहीं खे, काहेंकी मेडविकी के अस्थमा इन चेक कैलकुलेटर ए समस्या के बहुत आसान समाधान बा। अगर रवा इहो जानल चाहत बानी कि रवा दमा के केतना जोखिम बा, तो डिस्क्रिप्शन में दिहल लिंक पर क्लिक करी। अवुरी मेडविकी के अस्थमा इन चेक कैलकुलेटर के जरूर इस्तेमाल करी। एकर इस्तेमाल बहुत सरल बा, बस कुछ बुनियादी सवाल के जवाब दी तो तुरंत पता चल जाए कि आपके कितना सावधानी बरते के चाहिए। अगर ये टिप्स रौरा खातिर मददगार बा तो चैनल के सब्सक्राइब करी, जैसे कि रौरा औरी ऐसने जरूरी जानकारी मिलत रही। प्रदूषित शहर के हवा में बहुत छोट छोट कण होखेला जवन की हमनी के फेफड़ा में जलन अवुरी सूजन पैदा कर सकता। एकरा चलते सांस में तकलीफ, छाती में जकड़न अवुरी कबोकबो सांस लेवे के दौरान घरघराहट चाहे सीटी के आवाज आवेला। यह लक्षणन से दमा के दौरा पड़ सकेला। कई बेर हमनी के सोचनी कि हमनी बस कुछ दिन के यात्रा खातिर जात बानी जा, कुछ ना हुई। लेकिन सच्चाई ई बा की प्रदूषण के असर शरीर पर बहुत जल्दी दिखाई देवे लागेला। ऐसे कहीं जाए से पहले ओकर दमा के जोखिम के स्तर के जांच करे के पड़ेला। त अगला बेर जब रौरा कवनो प्रदूषित शहर में जाए के योजना बनाई तो मेडविकी के अस्थमा इन चेक कैलकुलेटर के इस्तेमाल जरूर करी। ऐसे न सिर्फ आपके दमा के समझे में मदद मिली, बालोक आपके यात्रा के सुरक्षित आनंद लेवे में भी मदद मिली। अगर रौरा ये जानकारी मददगार लागल तो वीडियो लाइक करी, अपना दोस्तन आ परिवार के बीच शेयर करी, आ चैनल के सब्सक्राइब करे के मत भूली।